जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल। सामळो प्यारे भाईयो, आपणे समोर हामी 2014 म माता मैनावंती राजा गोपीचंदेरी कथा बंजारा संगीत भजन द्वारा देरेचा। एर तम सारी बंजारा भाई देखन नक्कीच हमनेना आशीर्वाद दियो। अतरा बोलन हम भजनेन सुरुवात कराचा। बोल सेवालाल महाराज की जय। ज्वालामुखी जगदंबा देवी की जय। सामता याडी की जय। बोल सब संतन की जय। कोण हाक मारू सगुणा माऊली, संत श्री सेवालाल महाराज। अरे सेवादास महाराजच कोनी, सेवादास महाराज रांगेती जो गाते चले आरेच, वोन के सगुणाच्या आधी निर्गुणाच्या मधी भजन आधी कोणी केले, वो सगुणान हाक मारेर छ। ताळीन प्यारे भाईयो, ओ याडी माऊलीन हाक मारे आपण, जेणेकरून सारी विश्व बनाई आणि जगेन निर्माण किदी। अरे सेवादास महाराजेन सगुण रूप वताई। करताणी सेवालाल महाराजेन रूप वताई, ऊ सेवालाल महाराज ये भजनेन गायो छ। करताणी ये भाताळीन प्यारे सज्जनो, वो आपण लगेच आंगेर चालू भजनेन सुरुवात करेचा। जगत जननी दुर्गा भवानी, जगत जननी दुर्गा भवानी, गावा तारो नाम याडी, गावा तारो नाम, गावा तारो नाम याडी, गावा तारो नाम। जगत जननी दुर्गा भवानी, जगत जननी दुर्गा भवानी, गावा तारो नाम याडी, गावा। वाळीन। सुरुवात करू भजनेन याडी गावतारुन, गावतारो नाम याडी गावतारुन। हे जगत जननी दुर्गा भवानी, जगत जननी दुर्गा भवानी, गावतारो नाम याडी गावतारुन। हे गावतारो नाम याडी गावतारुन। हो, हो, हो। एनच कत जगत जननी दुर्गा भवानी गावा तारो नाम। जगेन पैदे करेवाळ, जगेन पैदा करेवाळ याडी। हो, जगत जननी दुर्गा भवानी गावा तारो नाम। हो, आणि करताणी गोरूरायासी याडी तू काम। एरे करता केर छ, पेलो नमन सेवालालेन, दुसरो नमन जेतालालेन। हा भाई। हो, करा भजनेन वंदन, तिसरो नमन सामका याडीन। जे हमार बंजारार दैवत छ प्यारे सज्जन हो। वा, वा। ये संत श्री सेवालाल महाराज, हा। अतराज कोनी जेतालाल महाराज, हा। याडी सामका याडी, हो, इंदुर वंदन करताणी हम आंगेर भजनेन सुरुवात कररे छा। हे रामनवमीन लाखो लोक वत, रामनवमीन लाखो लोक वत, बोला तारो नाम याडी, गावा तारो नाम, गावा तारो नाम याडी, गावा तारो शाहीन शेख बोल भजन। हे शाहीन शेख बोल भजन। गोर समाजन हात जोडन बोला तारो नाम याडी। गावा तारो नाम, गावा तारो नाम याडी, गावा तारो नाम। मोहन महाराज बोल भजन। बंजारा रे तारी भाई भेनेना। हात जोडन कर वंदन। याडी गावा तारो नाम, गावा तारो नाम याडी, गावा तारो नाम। जगत जननी दुर्गा भवानी, जगत जननी दुर्गा भवानी, गावा तारो नाम याडी, गावा तारो नाम, गावा तारो नाम याडी, वा भाई। गावा तारो नाम। एनच करे सज्जनो, एनच कच नमन, ओ नमन करताणी आंगेर चालू कार्यक्रम सुरुवात कररे छा। वा। मैनावंती याडी आणि गोपीचंद राजा। हा। ते मैनावंती याडी आणि गोपीचंद राजार कथा आपणे समोर हम सादर कररे छा। करताणी लगेच भजन बोलताणी आंगेर कार्यक्रम सुरुवात कराचा। मैनावंती रे याडी रोवच, गोपीचंदेन माता बोलच। मैनावंती रे याडी रोवच, गोपीचंदेन माता बोलच। गुरु करेन जाणू लागच, गुरु करेन जाणू लागच, गुरु करेन जाणू लागच, गुरु करेन जाणू लागच। वा वा। हे गोपीचंदेरी माडी हवेली, स्नान कराव सोबत सहेली। गोपीचंदेरी माडी हवेली, स्नान कराव सोबत सहेली। मोह माया म गुंग वेरोच, गुंग वेरोच। करेन जाणू लागत, गुरु करेन जाणू लागत। गुरु करेन जाणू लागत, गुरु करेन जाणू लागत। ओ हो हो, गोपीचंदेरी माडी हवेली, स्नान कराव 1600 सहेली। अरे बाबा, जिस टाइमेर माई गोपीचंद राजान माडी हवेली देखताणी याडी केरच, बेटा, तारी धन संपत्ती कामी आयवाळ छेनी, सूरत से कीरत बड़ी बिन पंखी उड़ जाए क लागो। हो। एक नर कर निकले तो नर का नारायण हो जाए। नर का नारायण हो जाए। वाह। आज माडी हवेली गाडी प्यारे सज्जन हो, हा। आणि स्नान करायन 1600 सहेली। अरे, काई कामी आयवाळ छेनी, काई लारज रेवाळ छे। एक से एक एक बडक प्यारे सज्जनो सहेली आंघोळी करायन छ। वा, वा। आंगेर कडवाम काई छ? काई? गोपीचंदेरो थाट देखन। ए भाई वा। माता रुवरी मालीम बेसन। ए। गोपीचंदेरो थाट देखन। माता रुवरी मालीम बेसन। गोपीचंदे, गोपीचंदे पर आसू पडरे छ। गुरु करीन जाणू लाग, गुरु करीन जाणू लाग, गुरु करीन जाणू लाग, गुरु करीन जाणू लाग। ए गोपीचंदरे याडी सामू देखच। कारण पूछे लागोच। गोपीचंदरे याडी सामू देखच। वा भाई वा। कारण पूछे लागोच। काई दुख वेगो माता पूछे लागोच। गुरु करीन जाणू लाग, गुरु करीन जाणू लाग, गुरु करीन जाणू लाग, गुरु करीन जाणू लाग। हो, येनच कच, गोपीचंदेर थाट देखन। वा, वा। माता रोवरी महलेम ए बेसन। याडी रे, याडी जना रोच मेलेम बेसताणी तो गोपीचंद राजार पुटे पर आसरूर धार पडेच। क्रोध करन याडी रोवच। हा। आणि गोपीचंद राजार पुटे पर धार लाग जावच। आंकी पर पडते बराबर याडी महाराज गोपीचंद राजा कच, पाबाळ छेनी, पाणी छेनी, पाणी कतीती पडू। हो प्यारे सज्जन हो, हा। अतराज कोनी, गोपीचंद याडी सामू देखच। हा। रोयेरो कारण पूछे लागोच। वा। प्यारे सज्जन हो, गोपीचंद याडी सामू देखच। आणि याडी, हा, का रोरी छी, तो काई वेगो करताणी गोपीचंद राजा याडीन बोलरो छ। करताणी केच प्यारे सज्जन हो, गोपीचंदेरी याडी सामू देखच। रोयेरो कारण पूछे लागोच, काई दुःख वेगो माता पूछे लागोच। वा, वा। हा, अतराज कोनी। याडी बोलरी गोपीचंद राजान, नाशिवंत देह जाये भूमीम। ए भाई। याडी बोलरी गोपीचंद राजान, नाशिवंत देह जाये भूमीम। भक्ती बिना उद्धार, भक्ती बिना उद्धार छेनी देखो जगेमा। गुरु करेन जाणू लाग, गुरु करेन जाणू लाग। ए भाई वा। गोपीचंदरे बोल मातान। ए बाई। करेन। ए बाबा। गोपीचंदरे बोल मातान। हा, हा, हा। करेन। देह बुडबुडा पाणीरो, पाणीरो दिसच। गुरु करेन जाणू लाग, गुरु करेन जाणू लाग, गुरु करेन जाणू लाग। वा भाई वा। ओ, याडी बोलरी गोपीचंद ए राजान। गोपीचंद बेटा। नाशिवंत देह जायवाळ भूमीमा, नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ, सावधान। बाबो। सज्जनो, हाई जन्म बार बार मळेनी। करताणी केच, जन्मा येऊनिया देख करा देहाचे सार्थक, वाचे नाम विठ्ठलाचे तेणे सार्थक हो देहाचे। अरे, ये जन्मेर उद्धार जर करलेर वे तो सद्गुरु सारखा नाही पाठी राखा, इतराचा लेखा कोण करी? करताणी केच प्यारे सज्जनो, गोपीचंद बोल मातान, 12 सालेर बाद जायूं गुरु करेन। ऊ कच म गुरु करियो, हा। 12 सालेर बाद गुरु करेन जायूं। ए बेटा, 12 साल कुण देखो कलागो? पछ याडी कच, 12 साल कुण दिटो बेटा? हा। अनु करताणी याडी ओन कच, देह बुडबुडा पाणीर दिसच। वा, वा, वा। हो, अतराज कोनी। गोपीचंदर बोल मातान। ए! कुणसे गुरु रे जाऊं चरणेमा। बोल, बोल, बोल। गोपीचंदर बोल मातान। हा, हा, हा। कुणसे गुरु रे माता जाऊं चरणेमा। नाम केदय कुणसे गुरु रे जाऊं चरणेमा। ए! वा, वा। वा भाई। गोपीचंदरे बोल मातन, कुणसे गुरुरे जाऊं चरणेम। ए याडी, तू केरीच के लागो, गुरु करला, गुरु करला, कुणसो गुरु, गुरुरो नाम बता दे, गुरु। येनच कच, पानी पीना छान का और गुरु करना पहचान का। हाँ। अरे सज्जनो, गुरु तो घणे जगेम छ। अरे गुरु, गुरु काई के लागो, तारो भी सुरू न मारो भी सुरू। गुरु, गुरु, तारो भी सुरू न मारो भी सुरू। वाह, वाह। बस याडी कच, जालिंदर बेटा, हाँ। गुरु ज्ञानी, हाँ, हाँ। तन मन धनेती चरणेम जोनी। वाह, वाह। हानु करताणी वोन याडी उपदेश करच। हाँ। अतराच कोनी। जालिंदरेर गुरु आत्मज्ञानी, गोपीचंदेरी ओळख रोजवानी। जालिंदरेर गुरु आत्मज्ञानी। भाई बोल। गोपीचंदेरी ओळखोवानी। हाँ, हाँ। सुगंधी वास, सुगंधी वास छोड दिनोच। चारी वडी वास दुर्गंधी चालो रो। गोपीचंद राजा रिसे मारो। वाह, वाह, वाह। चारी वडी वास दुर्गंधी चालो रो। गोपीचंद राजा रिसे मारो। बाई हुकुम लोकन दिनोच, लोकन दिनोच। वाह भाई। ओ हो, पत प्यारे सज्जनो, वत ओ चारी वडी दुर्गंधीर वास छोड दिनो। हाँ। आणि गोपीचंद राजा रिसे मारो छ। हाँ। सिपाहीन हुकुम दिनो छ की ओन जाताणी मारो। ओन, ओ जालिंदरेन मारो, भाटायेट घालो। हाँ। हानु करताणी केरो। अरे, जालिंदर नातेन वतराज कोनी। हो। ओ के लागो, जे आपण घोडेर खाई छ, घोडेर जो लिदा छ, ओ घोडेर लिदे माई खड्डा खोदन घाल दो। खड्डा खोदन घाल दो। हाँ। गोपीचंद राजा खंदकेम घालो, खंदकेम। जालिंदरेर भाटा हेट घालो, घोडेर पगेती ओन बुर दिने। हाँ। एरे करता प्यारे सज्जनो, आंगेर कडवाम कस। घोडपागे माई। गोपीचंद राजा बोलो। ए! जालिंदरेन रे भाटा हेट घालो। तिरिंग मिरिंग लोंगा तिरिंग तिरता तिरता डाप डुप बाजा गाई गोपी उतरला राजा। क्या बात है। गोपीचंद राजा रिसेती बोलो। जालिंदर रे भाटा हेट घालो। तेरे पगेती बुर दिने, बुर दिनेच। ए बोल। गुरु करेन जाणू लागत, गुरु करेन जाणू लागत। अरे दिल करे। हो, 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 ओ राजा गोपीचंदेर ओर याडी जे मैनावंती छ ओर विषयी आणि ओ गुरुर विषयी मनेम कपट भावना होगी। अरे वा रे वा। हानु कपट भावना होगी। हा। आणि प्यारे सज्जनो, गोपीचंद राजार मनेम संशय आवगो। अरे गोपीचंद राजार मनेम संशय कोनी, गोपीचंद राजार अस्तुरी गोपीचंदेन शिकाई। शिकाई प्यारे सज्जनो। ए राजा, तार याडी के लागो, आदे रात रातेर उठन ओर कुणसे दोगीती बोलेन जावछ बेटा। दोगीती बोलेन जावछ। वा वा। आणि वो वात वो गुरुन कळगी। हा। आणि प्यारे सज्जनो, गुरुन कळ जायेर बादे माई वा वा। वो गोपीचंद राजा पर वो रिसेती बोले लागो। हा। आणि गोपीचंद राजा सिपाहीन हुकुम दे दिनो। वाव, जाओ, लाताणी के लागो, लिदेर माई दाब दो। ओन लाताणी लिदेम दाब दो। वा वा। पछ गोपीचंद राजार प्यारे सज्जनो आंग काई होच। काई छ? पछ ऊ शेवटेन पछ ओन खरो काई छ आणि खोटो काई छ कळ जाव। हा, हा। आणि पछ शेवटी ऊ माफी मांगीन लग जावछ, माफी मांगताणीन गुरु चरणेम जावछ। वा भाई वा। पगू पडछ आणि ओन कच, तू जे कीस, म तार आज्ञाम रूचू। वा। आणि पछ आज्ञाम रेर बाद प्यारे सज्जनो ऊ भीक मांगेर आंग काम सुरुवात करछ। वा वा। भीक मांगरो मच्छिंदर, भीक मांगरो छ रे, भीक मांगरो मच्छिंदर, भीक मांगरो छ रे। ए भीक मांगरो गोपीचंद, ए भीक मांगरो छ रे, भीक मांगरो गोपीचंद, ए भीक मांगरो छ रे। भीक मांगरो मच्छिंदर, ए भीक मांगरो छ रे, भीक मांगरो मच्छिंदर, आ भीक मांगरो छ रे। मांगरो मच्छिंदर, वा, भीक मांगरो छ। गामे माई भीक मांगतो मांगतो जारो छ। हो। आणि एक बाई आवच धान्यवाळेन। जना प्यारे सज्जनो, वो बाईन हातेर माई थाळी लेताणी जोगी कन हुबरेगी महाराज आणि जोगीन केलगी, महाराज, 12 12 36 साल वेगे केलागो मारे बायान। हा। अबे लगू मन पेट पुत्र छेनी, संतती छेनी महाराज। मन जर संतती देस केलागो तो चाव अतरा द्रव्य दूचू। मन पुत्र छेनी, मन बेटा छेनी, वा, वा। अनु करताणी वन कछ। हा। जना वो बाईन प्यारे सज्जनो वो अंगारा दछ। हा, हा। आणि ये अंगारा देख, म होटो आईन जस्ती तोन बेटा वेजाय। वा, वा। अनु करताणी वो बाईन 12 सालेर बाद केलागो तारे घर मा तारे बेटान देखेन आयु। 12 सालेर बाद म तार बेटान देखेन आयु। वा। अनु करताणी बाईन बोलछ। हा। 12 मिना माई बाई बेटा वियो तोन। 12 मिना माई बाई बेटा वियो तोन। भीक मांगरो मच्छिंदर, ए भीक मांगरो रे। वा, वा। भीक मांगरो मच्छिंदर, आ भीक मांगरो रे। 12 मिना माई बाई बेटा वियो तोन। 12 मिना माई बाई बेटा वियो तोन। भीक मांगरो मच्छिंदर, ए भीक मांगरो रे। ए, बोल, बोल। आ भीक मांगरो रे। कोई गामे माई मच्छिंदर फेरी मारो रे। कोई गामे माई मच्छिंदर फेरी मारो रे। भीक मांगरो मच्छिंदर, ए भीक मांगरो रे। ए, ए, ए। आ भीक मांगरो रे। ओ हो, वही गामे माई फेरी मारे लगो। वा, वा। 12 मिनार बाद आयो, जना वो बाईन पूछे लगो। ए बाई, तारे कन केलागो म विभूती दिनो तो, अंगारा दिनो तो केलागो, ऊ बेटा कछ मन बेटा दिखाड़। ऊ बेटा कछ मन बेटा दिखाड़। वा, वा। अनु कछ जना ऊ बाई वन बोलछ की बापू तम जे मन अंगारा दिने ते, ऊ अंगारा। अरे म शेजारीर बाई वात मानताणी केलागो, तुम जे अंगारा दिने ते म वकडी लेजान फेंकी आई। वकेडी लेजान फेंक दिनी। वा भाई वा। अनु करताणी कछ, पछ वो वकेडी पर प्यारे सज्जनो जो अंगारा फेको होयो रछ, वो वकेडी माईती ऊ बेटा बोलछ आणि वो गुरुदेवेन विनंती करछ, गोरखनाथ बोलछ। बाईन पूछे लागो मच्छिंदर बेटा कतो गो छ। बाईन पूछे लागो मच्छिंदर बेटा कतो गो छ। ए हे। भीक मांगरो मच्छिंदर। ए, बोल, बोल। भीक मांगरो मच्छिंदर, आ भीक मांगरो रे। भीक मांगरो मच्छिंदर, आ भीक मांगरो रे। भीक मांगरो मच्छिंदर, आ भीक मांगरो रे। हो, हो, हो। येरे करता केर प्यारे सज्जनो, की पछ शेवटी बेटा कछ करताणी पूछेन लग जावछ। आणि महाराज देखताणी बाईर आवाज सांभळताणी, साधुर आवाज सांभळताणी बाई घाबरेन उठी छ। बाई घाबरेन उठेन लग जावछ। वा, वा। आणि पछ प्यारे सज्जनो, वकेडीर खाते माईती, वा, वो गुरुजीन मन बाहर काढ करताणी वो बेटा वोन आंग बोलेवाळो छ। हा। हे गुरुजी मन बाहर काढलो रे, मन वेगे 12 साल, गुरुजी मन बाहर काढलो रे, मन वेगे 12 साल। गुरुजी मन बाहर काढलो रे, मन वेगे 12 साल। गुरुजी मन बाहर काढलो रे, मन वेगे 12 साल। मन वेगे 12 साल, मारो घणो वेरो हाल। मन वेगे 12 12 साल। बाई, बाई सोबत लेताणी वकलडीर मच्छिंद्रनाथ चलो जारो छ। आणि मच्छिंद्रनाथे कन जाताणी हुबरेर बाद मन बार काढल करताणी विनंती करो छ। माईती आवाज आरो छ। काढल रे गुरुजी, मन वेगे 12 साल, मन वेगे 12 साल, मारे घणे वेरे छ हाल। वाह भाई वाह। अनु करताणी उन केरो छ, प्यारे सज्जनो, प्रार्थना करो छ। हा। हा, अंग काई बोलो छ। मारो शीश झुकाऊं छूं तारे चरणे में। ए! शीश झुकाऊं छूं तारे चरणे में। तन मन करूं तोन अर्पण। तन मन धन रे करूं तोन अर्पण। मन बार काढलो रे, मन वेगे 12 साल। गुरुजी मन बार काढलो रे। ए भाई वाह। वेगे 12 साल। मन वेगे 12 साल, मारो घणो वेरो छ हाल। मन वेगे 12 साल, मारो घणो वेरो छ हाल। मन बार काढलो रे, मन वेगे 12 साल। गुरुजी मन बार काढलो रे, मन वेगे 12 साल। नाथ दयाळा सुन मारी वाणी, सुन मारी वाणी। सुन मारी वाणी, सुन मारी वाणी। खूप मोठो तारी अजब कहाणी, अजब कहाणी। अजब कहाणी, अजब कहाणी। हे नाथ दयाळा सुन मारी वाणी, सुन मारी वाणी। दयाळा सुन मारी वाणी, सुन मारी वाणी। हे खूप मोठो तारी अजब कहाणी, अजब कहाणी। अजब कहाणी, अजब कहाणी। गुरुजी मन चरणे में लेलो रे, मन वेगे 12 साल। गुरुजी मन बार काढलो रे, मन वेगे 12 साल। मन वेगे 12 साल, मारो घणो वेरो छ हाल। मन वेगे 12 साल, मारो घणो वेरो छ हाल। ए! काढलो रे, वाह, वाह। मन वेगे 12 साल। गुरुजी मन बार काढलो रे, मन वेगे 12 साल। बार काढलो रे, मन वेगे 12 साल। गुरुजी। ओहो, एनच प्यारे सज्जनो, काई कच, मारो शीश झुकाऊं छूं तारे चरणे म, तन मन धन अर्पण करण। अनु करताणी गुरुन विनंती करो छ, नाथ दयाळा सुन मारी वाणी, हो, अजब बापू तारी कहाणी। गुरुदेव, गुरुदेव हाक मारते के साथ। तार खूब अजब कहाणी छ। चलो मच्छिंद्र गोरख आया है। करताणी केर प्यारे सज्जनो। हा। वसे प्रकारे ती ऊ गुरुन केरो छ की तार महिमा खूब अलग छ। वाह भाई। तो आंगेर भजन प्यारे सज्जनो, ओन ऊ हाक मार छ। करताणी भजन कच। आयो कानी पनाथ मारो गुरुनाथ। ई कानी मा आवाज गुरु देरो छ रे, कदेरो छ। ए भाई वाह वाह। ए आयो कानी पनाथ मारो। मारो गुरु नाक, खाते मा वास गुरु देरो छ रे। वा, वा, वा। राजा गोपीचंद हो, हा। हात जोडन उभो छ। वा, वा। करताणी केच प्यारे सज्जनो, कानिफनाथ रे बोल राजान, शाप दियूं केरो गुरुदेव तोन। हा, हा। गोपीचंद घबरारोच, गोपीचंद घबरारोच प्यारे सज्जनो। और बादे माई आंग काई होच, तीन पुतळा बणाण लाणू तोन। येर लार उभो रेणू तोन। वा, वा, वा। गुरु देख आये वाळो तनी रे। ओ भाई बोल। तीन पुतळा बणान लाणू तोन। येर लार उभो रेणू देना। वा, वा, वा। गुरु आये वाळो छ भेटेन भिया तोन नी रा। वा, वा, वा। हो, तीन पुतळा बणान ल्यावच। पेलो पुतळा बाळन भस्म करनाकच। अरे कौन है बाबा, कौन है? दुसरोई पुतळा बाळन भस्म आवाज देते के साथ महाराज दुसरो पुतळा बळगो। तिसरोई पुतळा बाळन भस्म। तिसरोई पुतळा बळन भस्म हेगो। चौथे पुतळार माई महाराज। हो, प्यारे सज्जनो, पछ आंग। गोपीचंद राजा आताणी हुबरगो। गोपीचंद राजा आताणी हुबर जावच। वा भाई वा। कानिफनाथ रे हाकारो गुरुन, सोबतेर तार आयेज कुण? वा। कानिफनाथ रे हाकारो गुरुना। हा, हा, हा। सोबतेर तार आयो कुण? बोल, बोल। सोबतेर आयो तार कुण नी रे? बोल, बोल, बोल। हो, येर करता केर प्यारे सज्जनो, पछ ऊ देखच आणि देखेर बादे माई गोपीचंदेर नाम सांभळच की कुण छ? गोपीचंद केते के। गोपीचंदेरो नाम सांभळना। भाई वा। गुरु शाप देरो छ ओन। वा, वा, वा। भस्म वे जाणू देखो केरो छ रा। वा, वा, वा। तोबड़ी पोपट पान, जल जल बीबी इसके कान। क्या बात है। हो, हो, गोपीचंदेरो नाम सांभळना गुरु शाप देरो छ ओन। हा। यू कुण छ करन पूछच आणि अरे कुण छ रे बाबा केते के साथ महाराज। बस गोपीचंदेर नाम सांभळताणी ओन शाप दच। हा। आणि बळन भस्म वे जाणू करताणी कच प्यारे सज्जन हो। हा। बस काय वच? तीन पुतळा बळन वेगे राम। वा, वा, वा। गोपीचंद रे गुरुन धोका। बोल, बोल, बोल। गुरुन पछ धोका। हा, हा। गुरु बार देखो यारो धनी रे। वा, वा, वा। ए भाई, वा, वा, वा। ए, तीन पुतळा बळन वेगे राम। वा, वा। गोपीचंद रे गुरुन धोका। हा, हा, हा। गुरु बार देखो यारो धनी रे। बोल भाई बोल। वा जोडी वा। वा रे मिया। ए हे। बहुत अच्छे। ओ हो, आयो गोपीचंद गुरुन धोका। वा, वा। गुरुन धोके मांगेन लागो, गुरु दर्शन करेन लागो। हा। चुकी भूली माफी मांगेन लागो। वा भाई वा। पच प्यारे सज्जन हो, एनच कच दया क्षमा शांती तेथे देवाची वस्ती. हो तो दया मांगेन लागो प्यारे सज्जन हो। वा वा। आणि पच काई वेन लागो? हा। की गुरु किदो रे गोपीचंद। वा वा। मने माई वेरो आनंद। वा वा। पच पच गुरु करे सारू मने मोर आनंद वेरो छ। हा। करताणी भजन कच। गुरु किदो रे गोपीचंद। वा वा। मने माई वेरो आनंद, मने माई गुरु किदो गोपीचंद। हा, हा, हा। मने माई वेरोच आनंद, मने माई। अरे आज्ञा वागे लागो गोपीचंद। वा, वा। कोनी मत मत रे माने। हो, गुरु कर लीधो। हा। अहो, एनच कच, कोण बताये वाट गुरु बिन, कोण कोण बताये वाट? गुरु शिवाय मार्ग लाभेनी रे बाप। गुरु बिना मार्ग लाभेनी। हा। गुरु बिना अनुभव कैसा कळे? वा, वा, वा। अनु करताणी साधु संत के दिने। हा। करताणी केर प्यारे सज्जन। अरे वो सारू आजी के, संत के लाखों गुरु है जगत में, मगर एक भी नहीं काम का, सब स्वार्थों के आसरे डंका बजाते नाम का। जो विश्वास का गुरु एक न हो, बाकी कुछ न ध्यान दे, जो खास की पहचान दे, ऐसे गुरु पर जान दे, क लागो। ऐसे गुरु पर जान दे। एनच कच प्यारे सज्जनो, गुरु दे करणू तो ओळखण करणू। वा, वा। पछ आज्ञा वागे लागो गोपीचंद, काई रे कोनी मतभेद, काई मने मतभेद रे कोनी, हा। काई संशय रे कोनी प्यारे सज्जनो। हा। आणि पछ असो गुरु मळगो। हा। आणि त्याग वैराग मने निर्माण आवगो। आवगो, आवगो। वैराग मन निर्माण आवगो। हा। आणि वो टेमेन पछ काई हो प्यारे भाईयो, राजभूषण सारी छोड दे। छोड दे, छोड। करताणी केच। हा। राजभूषण गोपीचंद छोड दीनो। वा, वा, वा। भगवा कपडा पेर लीधोच माने। ए राजभूषण गोपीचंद छोड दिनो। भगवा कपडा पेर लीधोच माने। ओहो, इस तन धन की कौन बड़ाई, देखत नैनों में मट्टी मिलाई। वा, वा, वा। यात्रा धन संपत आपणे कोई कामेर छे। कोई कामेर छेनी बा, एक दन राखोडा वे जायवाळा छे। एक दन आपणे जायेर छे प्यारे सज्जनो। हा, हा। अन प्यारे सज्जनो, ओर करता त्याग आवगो छ, हा। राजभूषण गोपीचंद छोड दिनो। अरे भगवा कपडा डिलेप मांगन, भिक्षा मांगन सुरुवात कर दिनो। भगवा कपडा पेर लिदो। हा। आणि प्यारे सज्जनो, अतराच कोनी। वा, वा। भीक मांगेन जारो छ। हा। भीक मांगेन जारो गोपीचंद। भीक मांग माने। वा भाई, वा भाई। ओहो, करन प्यारे भाइयो, भीक मांगरो छ। वा, वा। अब ई जे भजन छ, ई संगीतमय भजन हमार दीदी गायवाळी प्यारे सज्जनो, आपण सांभळियो। गुरु किदो रे गोपीचंद, मने माई वेरोच आनंद। गुरु किदो रे गोपीचंद, मने माई वेरोच आनंद, मने माई वेरोच आनंद रे आनंद। गुरु किदो रे गोपीचंद, मने माई वेरोच आनंद, मने माई वेरोच आनंद रे आनंद। गुरु किदो रे गोपीचंद, मने माई वेरोच आनंद, आनंद। तू किदो गोपीचंद, मने माई वेरो आनंद। करताणी केर छ प्यारे सज्जनो, अशा प्रकारे मने आनंद वेजावच। आणि पछ ओर बादे माई गोपीचंद हर्ष वेजावच मने माई। करताणी आंगेर भजन छ। आणि बस गुरु केतो भीक मांगेन जो। पण भेनेर घरेन मत जायस, भेनेर दिशान मत जायस, भेनेर गामेन मत जायस। कुणसी बी दिशान जायस, वा, वा। पण भेनेर गामेर दिशान मत जायस। वा, वा। म्हणून करताणी नोन के लागो तो। हा। जन प्यारे भाईयो, भेनेर दिशान भीक मांगेन जायर कोनी के लागो तो, पण गोपीचंद राजा ओज वाटेती वाटे निकळो। ओज वाटे चलेगो। वा, वा। आणि करताणी वो वाटेती जायर बादे माई। हा। जे सुलोक्षणा राणी छ। हा, हा। वो गोपीचंदेर राणी। हा। सुलोक्षणा पछ वो गोपीचंद राजान ओळखलं छ। हा, हा। हो, गोपीचंद राजान ओळखलं छ। जन आंगेर भजन ई आपण संगीते माई सांभळेवाळ छो प्यारे सज्जनो। हर्ष गोपीचंद वेन जारो छ भेनेर देशेन। हर्ष गोपीचंद वेन जारो छ भेनेर देशेन। हर्ष गोपीचंद वेन जारो छ भेनेर देशेन। बोल भाई बोल। हर्ष गोपीचंद वेन जारो छ भेनेर गामेन। हे हर्ष गोपीचंद वेन जारो छ भेनेर देशेन। हे हर्ष गोपीचंद वेन जारो छ भेनेर देशेन। हे हर्ष गोपीचंद वेन जारो छ भेनेर गामेन। हर्ष गोपीचंद वेन जारो छ भेनेर गामेन। गुरुदेव वागवतेन गोपीचंद पेला गोपेन, काई विघ्न सतारे, सतारे रे राजन। हे हर्ष गोपीचंद वेन जारो छ भेनेर गामेन। हर्ष गोपीचंद वेन जारो छ भेनेर गामेन। हे हर्ष गोपीचंद वेन जारो छ भेनेर गामेन। हर्ष गोपीचंद वेन बोल भाई बोल। जारो छ भेनेर गामेन। हे दिस कस सूर्य तपन, नदी नालारो पाणी आटन। ए बाई वा। एकी पान रकाडो कोनी, कोनी झाडेन। हर्ष गोपीचंद वेन जारो छ भेनेर गामेन। हर्ष गोपीचंद वेन जारो छ भेनेर गामेन। ओ हो हो, हर्ष गोपीचंद वेन जारो छ भेनेर गामेन। वा। असो करत करताणी प्यारे सज्जनो, हा। ओ ठिकाणे पर काई वच की कळस सूर्या तपन, नदी नालारो पाणी आटन। अरे झाडेर पान सुद्धा पडगे, नदी नालार पाणी आटगो। एकी रकाडो कोनी झाड पानेन। वा, वा। करताणी असो ओ ठिकाणे पर प्यारे सज्जनो विघ्न आवगो। आणि वत काई वच प्यारे सज्जनो, ओ एक चमत्कार वे लगो। अरे कुणसो चमत्कार बाबा? असो चमत्कार वे लगो प्यारे सज्जनो की ओ ठिकाणे पर ऊ राजा गोपीचंद परेशान वेन लगो, मने माई घबरायन लगो प्यारे सज्जनो। तो एरे करता केर छ, गोपीचंद हर्ष वेन मने मा जारो भेनेर देशेन। गोपीचंद हर्ष वेन मने मा जारो भेनेर देशेन। वाट झलली दोरे भगवान। भगवान मारो रे। वाट, वाट झलली दोरे भगवान, भगवान आए। ए गुरुदेव वळखो वातेन, गोपीचंद लागो कोपेन, काई विघ्न सतारे। काई विघ्न सतारे राजा। ओ, गोपीचंद वळखो वातेन, गोपीचंद लागो कोपेन, गुरुदेव वळखो वातेन, गोपीचंद लागो कोपेन। वा, वा। काई विघ्न सतारे राजान। अतराच कोनी, 30 कळेरो सूर्य तपन, नदी नालारो पाणी आटन। एकी पान रकाडो कोनी झाडेन। केलागो, मोह माया मत भुलाजो, गोपीचंदेन राणी ओळख रो। गुरु केला, ओन बोलतानी जतान मेलो तो। बाबा। की तू जत बी जाईस, हा। वत तोन अनेक प्रकारे तोन ई जग दखाय। बाबा। पण तू मोह माया माई गुतायस मत, बाबा। माया जाळेम पडेस मत, माया जाळेम पडेस मत। पछ वो ठिकाणे पर परीक्षा वेवाळी ती प्यारे सज्जनो। हा। पछ आंग एक बाई आवछ आणि बाई आतानी ओर समोर नृत्य करेन लग जावछ। गोपीचंद वात मारी मान। वा, वा। हो, आंग काय वछ? गोपीचंद वात मारी मान, नाच नृत्य करिये कलावती तारे कन। ए! मत पडेस माया जाळेम। मत पडेस माया जाळेम। हो, हो, करतानी केछ गोपीचंद वात मारी मान, नाच नृत्य करिये कलावती तारे कन, मत पडेस माया जाळेम। खरोज खर गुरु जे केलागो तो, हाऊ वात घडगी प्यारे सज्जनो। वा, वा। आणि ओरे समोर आतानी पछु कलावती, वो नाच नृत्य करे लाग प्यारे सज्जनो, नाच नृत्य करे लाग। आंग आपण संगीतेम नाच नृत्य भजन सांभळ्यो। हे नृत्य कररी छ, नृत्य कररी छ, कलावती नृत्य कररी छ। गोपीचंदेरे समोर बाई नृत्य कररी छ, नृत्य कररी छ। हे नृत्य कररी छ, कलावती नृत्य कररी छ। गोपीचंदेरे समोर बाई नृत्य कररी छ। नृत्य कररी छ, कलावती नृत्य कररी छ। गोपीचंदेरे समोर बाई नृत्य कररी छ। वा, वा, वा। वा भिया। परीक्षा देखो गोपीचंदेरी गुरु लेरो छ रे। गुरु लेरो छ रे बापू, गुरु लेरो छ रे। परीक्षा देखो गोपीचंदेरी गुरु लेरो छ रे। गुरु लेरो छ रे भिया, गुरु लेरो छ रे। हे, नृत्य कररी छ। आहा। नृत्य कररी छ, कलावती नृत्य कररी छ। क्या बात है। राणी आवच ओरी भेन याडी भी आवच। ए बाई बोल। कतानी वसो भारी दुख वे जारोच। राणी आवच ओरी भेन भी आवच। कतानी वसो भारी दुख वे जारोच। हे नृत्य कररी छ। गोपीचंदेरे समोर बाई नृत्य कररी छ। वा बाई। आहा। नृत्य कररी छ। क्या बात है। बहुत अच्छे। हो, हो, हो। नृत्य कररी छ बाई कलावती। अरे, वो उड्यांग सारी कपडा आछे आछे कपडा पेरतानी गायन करेन सुरुवात कर दिनी। गायन नाच कूदे लाग, नाचे लाग। अरे, वो माया मोहनी, अरे वा। आणि प्यारे सज्जनो, अब ये याडी आणि वो राणीन सेन मालम हेतो की घरदार छोड देतानी। हा। अब साधु बणगो छ। वा, वा। अनु करतानी मालम हेतो। हा। आणि जेस टाइम नृत्य चालू हेतो। ए भाई। नृत्य चालू हेतो जना। हा। याडी आव जाव छ। हा। और भेन आव जाव छ। आणि राणी बी आव जावच। वा, वा। राणी तिन्ही हेन आताणी देखच। हाव। की तो एक बाईन नचारोच। वा, वा। बाईरो नाच गायन देखरोच, नाच गायन। नृत्य कररीच, नृत्य कररीच, वा, वा। कलावती नृत्य कररीच। तेरे समोर बाई। नाच गायन देख लिदे। हा। आणि याडी राणी भेन उंदूर मने विचार आवच। वा। तो साधू एकटो आणि तो बाई नचारोच, नाच गायन देखरोच। अरे कसो काई कलियुग बदलगो बाप। कसो काई बदलगो, याडी चक्कर खान पड जावच। हा। आणि वो राणी वो बाईन बोलेन लग जावच। वा, वा, वा। आणि प्यारे सज्जन हो। हा। आणि पछ भेनेर मने बी वेगळे विचार आयन लग जावच। हा। पछ ओ गुरुन गोपीचंदेन सहन वेनी। वा। या सो तो मार मने काई छेनी। छेनी। अनु करताणी पछ ओ जो बारक्या छोरा रच। हा। बारक्या छोरान वठाताणी फेक दच खिडकी माई। वा, वा। जन गुरु दया करच, वो छोरान मरे देनी। हा। ओवडी ती खिडकी माई जे छोरान फेकच। हा, हा। ओवडी अलादी हातेन झेलच। वा भाई वा। येनच कच खरोखर आपण जे भक्ती, भक्ती छेनी साधी भोळी, चुले परेर पोळी। वा, वा। चुले परेर पोळी, नी तो बंदुकेर गोळी, प्यारे सज्जन हो। हा। प्यारे करता के जे खरो भक्ती करच। वा, वा। पण खरो जोर फळ मळ, खरो फळ। राणी आवच ओरी भेन भी आवच। देखताणी मजो भाई दुख वे जावच। राणी आवच। दुख वे जारोच, दुख वे जारोच। गोपीचंदेरे समोर बाई नृत्य कररीच। ओ ठिकाणे पर ऊ बेटान बचाना कच, चक्कर खान जे याडी आवगी ती ओन जीवत करना कच। ए भाई। एरे करताणी असे प्रकारे ऊ पछ उंदूर सारी समाधान वे जावच। वा, वा। आणि पछ ऊ ओर गुरु गोपीचंद राजा ओर याडीन कच, हा। ओर राणीन कच, ओर भेनेन कच, वा, वा। की गोपीचंद राजा एक योगी छ, हा। एरे साम कोई चूक छेई। वा, वा। की ओर समोरी जे कलावती छ, वा। ती नाच नृत्य कीदी, हा। तरी ओर मने माई दोष आये कोनी। अनु करताणी पछ ओर याडीन भेनेन धीर दच प्यारे सज्जनो। हा। आणि अतरा बोलताणी ये ठिकाणे पर आपण जे हम ये ठिकाणे पर गोपीचंद राजार थोडासा तम भजन संभळाय। हा। तो ई तम आछे प्रकारे ती तम सेवेन ये कॅसेटेरो लाभ लियो। वा, वा। या अपेक्षा बाळगाचा। हा। आणि हमार जे ये हमार भजन मंडळी छ, तो हमार ये भजन मंडळी परिचय आपणे समोर हम एकळा करंदाचा, हमारो मंडळ आंग सुनावच। कवी गायक छ शाहीन शेख पुसद, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ। हमारे साथीदार छ, हमारे भाई दामोदर राठोड, नंगारा वादक, बिबीचंद राठोड, झांज वादक, आजी हमारे भाई छ नारायण महाराज, नारायण चव्हाण, जो काही वो महाराज छ, थाळी वादक, मारो भिया ढोलकी वादक श्रावण सुतार। मारे आछो ढोलकी वाजवच वो, मारे भजने मा ओरो खूप खूप मन साथ छ, ओरे सारू धन्यवाद। आणि सहगायक छ मार गुरु मोहन महाराज। आणि ओनही म धन्यवाद कूचू। सना digital voice recording studio, M Farooq Shaikh, Pusad. मार मोबाईल नंबर छ 9850713553, 9850713553। आणि प्यारे भाईयो, मन तो सब ओळखो छो, म भजन गायवाळो मोहन महाराज पवार, मुक्काम पोस्ट जातेगाव, तालुका गेवराई, जिल्हा बीड, महाराष्ट्र। आणि हमारो मोबाईल नंबर 9673467580, 8600052980। तो प्यारे सज्जन हो, जतई तम हमनेन कार्यक्रम बलायो, लाइव कार्यक्रम सारू, तो तम हमारा कार्यक्रम सांभळे सारू बलायो, तो हम सारी मंडळ तमनेन कार्यक्रम सुनाय सारू आया। अतरा बोलता हमेन जरूर जरूर संपर्क करावा, ईच हमारी इच्छा छ। अतरा बोलतानी हम चूक भूल वेगी तो माफ कर दियो। धन्यवाद। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल। महाराज की।